प्रातः स्मरामि परमेश्वरवक्त्रपद्मं फालाक्षिकीलपरिशोषितपञ्चबाणं भस्मत्रिपुण्ड्ररचितं फणिकुण्डलाढ्यं कुन्देरुचन्दनसुधारसमन्दहासं प्रातर्भजामि परमेश्वरबाहुदण्डान् खट्वाङ्गशूलहरिणा पिनाकयुक्तान् गौरीकपोलकुचरञ्जितपत्ररेखान् सौवर्णकङ्कणमणिद्युतिभासमानान् प्रातर्नमामि परमेश्वरपादपद्मं पद्मोद्भवामरमुनीन्द्रमनोनिवासं पद्माक्षनेत्रसरोसीरुह पूजनीयं पद्माङ्कुशध्वजसरोरुहलाञ्छनाढ्यं प्रातः स्मरामि परमेश्वरपुण्यमूर्तिं कर्पूरकुन्दधवलं गजचर्मचेलं गङ्गाधरं कनकपर्दिविभासमानं कात्यायनीतनुविभूषितवामभागं प्रातः स्मरामि परमेश्वरपुण्यनामा श्रेयःप्रदं सकलदुःखविनाशहेतुं संसारतापशमनं कलिकल्मषघ्नं गोकोटिदानफलदं स्मरणेन पुंसां श्रीपञ्चरत्नानि महेश्वरस्य भक्त्या पठेद्य प्रेतप्रभाते आयुष्यमारोग्य मसेकभोगान् प्राप्नोति कैवल्यपदं दुरापम् इति श्रीमत्शङ्कराचार्यकृतं महेश्वरपञ्चरत्नस्तोत्रं सम्पूर्णम्।